आज हमरा भाई के बियाह बा, वाह भाई वाह। अरे ऑर्केस्ट्रा भी तैयार बा, वाह भाई वाह वाह। अरे साथ में कार भी तैयार बा, वाह भाई वाह वाह। आज हमरा भैया के बियाह बा, वाह भाई वाह वाह। हमरा माई भी तैयार बिया, वाह भाई वाह वाह। एने बहन भी तैयार बिया, वाह भाई वाह वाह। आ भैया के साली बीमार बिया। वाह भाई वाह वाह। वाह भाई वाह वाह। वाह भाई वाह वाह। पीछे राजेश जी हो नियन ताकतर वाह भाई वाह वाह। है ना, प्रोडक्शन परेशान बा। वाह भाई वाह वाह। प्रोडक्शन परेशान नहीं है, परेशान करते हैं। तो ये रहा गरुड़ भारती के गाना कैसे लगल आई, क्यों कोनो कॉपीराइट नहीं हुई भैया, कैसे ही गाना हमारा बिल्कुल फ्रेश मार्केट में है, ठीक ना। अभी जस्ट रिलीज हुआ है। अबे लिखाई ना, कंपोजिंग होइल, तुरंत लिखाई ले, तुरंत गाना का पहला लाइन बा, आज हमरा भाई के बियाह बा। वाह भाई वाह वाह। गाड़ी घोड़ा भी तैयार बा। वाह भाई वाह वाह। गांव के लोग परेशान बा। वाह भाई वाह वाह। भैया हमार हैरान बा। वाह भाई वाह वाह। सोनम लड़की से परेशान बा। वाह भाई वाह वाह। जिंदगी खतरे में बा। वाह भाई वाह वाह। इसलिए प्रेम करो, शादी मत करो, प्रेमी सुरक्षित। ठीक बा, बहुत अच्छा, बहुत मजा आ गई गरुड़ भारती में। बहुत ब्रेकिंग न्यूज हो चुकल बा भाई। प्रेमी सुरक्षित है अभी के समय में। प्रेमी सुरक्षित पर खतरा बढ़ रहा है। पत्री करी, पति लोग खतरे में बा भैया। चलिए लोग बना रहे अपना, भगवान सब लोग सुरक्षित रखे, चाहे वो गर्लफ्रेंड हो गए चाहे बीवी हो गए, सब लोग के साथ सब लोग टेंशन फ्री रहे, डर एकदम चाहे दूर जिस रहे। विधि खुश रहे, किसी का हत्या न करे भाई। और क्या, चाहे वो दिल हो इंसान हो, किसी चीज की हत्या नहीं। खुश रहे, अच्छे से रहे। चली लोग बस बहुत बड़ खुलासा गल, पीछे बरखरान नहीं सुतल बड़ी। वाह भाई वाह वाह।